डर तो लागथे, मतलब जब हमन स्टेज में जाथन ना, त हमर मतलब पूरा बॉडी कपकपा जाथे। मतलब मोर गुरु हे राजकमल नायक सर, ओखर डायरेक्शन में मैं ड्रामा करे हूँ। एकर अलावा मैं योग मिश्रा सर के क्लास अटेंड करे हूँ, वर्कशॉप अटेंड करे हूँ। अउ ऐसे मतलब जो संगीत नाटक अकादमी के वर्कशॉप होथे, दो तीन ठोक वो अटेंड करे हूँ। अउ रंजन मोड़क सर के डायरेक्शन में ड्रामा करे हूँ। अउ अभी हाल ही में निधन होए रहिस कुंज बिहारी सर के, ओखर डायरेक्शन में घलो मैं एक ड्रामा करे रहे हूँ। मैं क्लास 12th में रहे हूँ, जब मैं सोलो ड्रामा पांच रोल में अकेले करे रहे हूँ, तब त वो बहुत अच्छा होइस। अउ नेक्स्ट डे मैं स्कूल में सुपरस्टार बन गे रहे हूँ। अउ कभी कभी ऐसे घलो होथे कि डायरेक्टर बोल दिस कि हाँ, सीन ओके है, मगर आर्टिस्ट ला ना संतुष्टि नहीं मिले कि मैं तो यार अउ बेहतर कर सकत हूँ। तो ऐसे घलो होथे कि डायरेक्टर हा ओके बोल दे, पर सर एक और, एक और करके देखिए। लाइट, कैमरा, एक्शन। चला गोली। फिर मोला मरे ले ज्यादा इंटरेस्ट तोर बेटा ला मारे मा हे। मित्रों नमस्कार, संगवारी हो, जय जोहार। आज लेकिन हमर ला इंटरेस्ट तोर सन गोठ बात करे में हवे। तो संगवारी हो, हमर मन के बीच में आयुष राजवैद्य, बहुत बेहतरीन कलाकार, नवोदित हे और बहुत बढ़िया एक्टिंग हे, थिएटर आर्टिस्ट हे, बहुत अकन नेशनल अवार्ड, नेशनल जोन लेवल हे, ओमा इन भाग ले हे। थिएटर में कम से कम 20 से 25 नाटक के अनुभव हे और पिक्चर अभी लगातार करत हावे। तो आयुष, आपके हमारे चैनल में स्वागत है। नमस्कार, जय जोहार। जय जोहार। जब आप पहली बार थिएटर में एक्टिंग करे हो, तो का अनुभव होइस आप ला? डर लागिस? डर तो लागथे, मतलब जब हमन स्टेज में जाथन ना, त हमर मतलब पूरा बॉडी कपकपा जाथे। और फिर जब धीरे धीरे पब्लिक आथे, पूरा हाउसफुल हो जाथे, त अउ डर लगथे। तो मतलब पर हो जाथे, काबर के हमन थिएटर में किसी भी शो के 3-4 महीने हमन रिहर्सल करथन, ओकर बाद हमन शो करथन। एक एक डायलॉग याद हो जाथे, गलती के कोई गुंजाइश नहीं रहे। याद हो जाथे डायलॉग, मतलब पूरा स्क्रिप्ट याद हो जाथे। मैं सुने हों कि थिएटर में जब डायरेक्टर साहब तैयारी करथे तो खूब, कहना चाहिए कि एक एक आर्टिस्ट ला तराशथे, बहुत तराशथे, बहुत तराशथे। ऐसे कोई अनुभव है आप, जेकर जेकर मन सन काम करे हो, कैसे तैयारी करवाए है आप ला? मतलब हर कोई, मतलब पहले जब हमन प्रैक्टिस चालू करथन त पहले स्क्रिप्ट रीडिंग के साथ करथन। त स्क्रिप्ट रीडिंग में डायलॉग में वेरिएशन, ओकर बाद बॉडी लैंग्वेज, फिर मतलब एक्शन के का रिएक्शन होना चाहिए, अउ मतलब ऐसे बहुत सारा चीज़ सीखे बर मिलथे थिएटर में। बॉडी लैंग्वेज, बहुत सारे चीज़ में काम होथे। अउ हर डायरेक्टर, मतलब मैं बतात हूँ कि मैं, मतलब मोर गुरु है राजकमल नायक सर, ओखर डायरेक्शन में मैं ड्रामा करे हूँ। एकर अलावा मैं योग मिश्रा सर के क्लास अटेंड करे हूँ, वर्कशॉप अटेंड करे हूँ। अउ ऐसे मतलब जो संगीत नाटक अकादमी के वर्कशॉप होथे, दो तीन ठोक वो अटेंड करे हूँ। अउ रंजन मोड़क सर के डायरेक्शन में ड्रामा करे हूँ। अउ अभी हाल ही में निधन होए रहिस कुंज बिहारी सर के, ओखर डायरेक्शन में घलो मैं एक ड्रामा करे रहे हूँ। ता हर डायरेक्टर के मतलब अलग तरीका है सिखाए के। अब वो एक्सपीरियंस अभी मोला काम आथे। जब मैं फिल्म करत हों तो मोला ये थिएटर के मतलब जो बारीकी मैं सीखे हों, वो काम आथे। जब आप ऐसे कोई नाटक ला करके जब मंच से नीचे उतरे होहू, तो पब्लिक के जो वाहवाही मिलिस होही, ऐसे कोई क्षण याद है आप ला? मैं क्लास 12th में रहे हूँ, जब मैं सोलो ड्रामा पांच रोल में अकेले करे रहे हूँ, तब त वो बहुत अच्छा होइस। अउ नेक्स्ट डे मैं स्कूल में सुपरस्टार बन गे रहे हूँ। मतलब एकदम अलग थोड़ा रिकॉग्निशन मिले रहिस मोला स्कूल में कि अरे तो एक्टिंग करथे, बढ़िया करथे। वो दिन मतलब वो दिन एकदम खास है मोर बर, आज भी। आज भी याद आथे? आज भी, मतलब क्लास 12th के बात है, वो मोला आज तक मतलब एक एक पल याद है वहाँ वो दिन के। अच्छा आयुष, थिएटर करे के बाद अउ फिल्म करे के पहली कोई भी जोन एक्टर होथे, वो गाना वाना भी करना चाहथे, तो आप गाना वाना भी करे हो का? एल्बम वगैरह भी करे हो? एल्बम मैं नहीं करे हूँ, मतलब मैं सीधा, मतलब लकीली मोला फिल्म मिल गई रहीस, मतलब थिएटर, एक जशरंग थिएटर फेस्टिवल होए रहीस, नेशनल थिएटर फेस्टिवल रहीस ये जशपुर में, तो वहाँ से मोला कॉल आ गई रहीस ओकर बाद कि एक फिल्म करना है। त जिनगी पहाही तोर संग क्रांति शर्मा सर के डायरेक्शन में मैं करे रहे हूँ। ओकर बाद में मोला लव होगे करे हूँ, अउ ओकर बाद मोर दिमाग में आई रहीस कि यार अब एल्बम वेल्बम करना है, अउ मोला मिलत रहीस, पर तब तक मोला एक फिल्म अउ मिल गए, महू दिलवाला तहू दिलवाली। त ओकर बाद मैं महू दिलवाला की शूटिंग में चले गए रहे हूँ, अउ अभी अभी आए हूँ वहाँ से मैं। मतलब बहुत व्यस्त हो गए सब। हाँ। अरे वाह, का बात है, बहुत बढ़िया। मोला लव होगे के टीम कैसे रहीस? वो तो मतलब, अब कैसे बताऊँ, मोर होम प्रोडक्शन है, अउ मोर पापा डायरेक्टर है, तो मैं मतलब बहुत ज़्यादा स्ट्रिक्ट रहीस वहाँ माहौल। अउ मतलब जैसे मोर पापा हा बहुत ज़्यादा डिसिप्लिन्ड पर्सन है, त एक डिसिप्लिन्ड पर्सन के साथ आप जब काम करते हो, मोला अच्छे से याद है, मोला लव होगे के 25 दिन के रहीस शेड्यूल, त सब artist, AD, technician, spot boy, सब झन सुबह 4 बजे, मतलब सुबह 4 बजे हम सब झन उठे रहेन पूरा फिल्म बर, मतलब पूरा फिल्म, मतलब 25 दिन 4 बजे उठना, ओखर बाद 4 बजे के बाद 6 बजे हमर कैमरा ऑन हो गए रहीस। अउ मतलब बहुत ज़्यादा टाइट शेड्यूल रहीस, बहुत ज़्यादा मतलब स्ट्रिक्ट रहीस शेड्यूल हा, बहुत ज़्यादा डिसिप्लिन में काम करे हन हमन। अच्छा। हाँ। अउ एक अलग डर रहीस, काबर के कैमरे के पीछे जो है वो एक डायरेक्टर भी है, पापा भी है। हाँ, पापा के पूरा पैसा घलो लगाथे, है ना? तो ये है, बहुत शानदार है। तो मोला ये बताओ कि जैसे आप कैमरा में आए तो, अउ कैमरा में आए के बाद में कुछ कॉमेडी सीन भी करे ल पड़िस होही, कुछ मतलब कहना चाहिए कि विलेन के साथ भी आपके कुछ सीन होइस होही। तो ओमा डायरेक्ट आपके सीन फाइनल हो गए कि बार बार रिटेक भी होइस ओमा? बहुत सारे सीन ऐसे रहीस। एक मोला बहुत अच्छा याद है, मतलब एक मैं सीन करे रहे हूँ, ओमा शराब पीना रहीस, एक्टिंग करना रहीस शराब पिए के, तो वो बहुत डिफिकल्ट रहीस, मतलब बहुत लंबे लंबे डायलॉग, एक लंबा सीन रहीस। अउ फिर मोला पता चलिस कि एक बार पहले पूरा हमको वन टेक में लेना है। तो मैं सोचे रहे हूँ यार, दो तीन टेक तो लगही मोला, अतका सारा शुरू से एंड तक मतलब पूरा सीन एक टेक में देना है। पर लकीली मतलब पता नहीं कैसे होइस, एक टेक में मैं दे हूँ वो सीन ला। बहुत सारे सीन है जिन ला मैं एक टेक में दे हूँ, सीधा स्क्रिप्ट पढ़ के सीधा मैं टेक दे हूँ। अउ ऐसे भी होए है, मतलब कभी कभी अब होथे कि साथी कलाकार के गलती हो जाथे, कभी कभी कैमरा टीम के हो जाथे, कभी कभी लाइट टीम के हो जाथे, त रीटेक तो बहुत बहुत नॉर्मल चीज है फिल्म इंडस्ट्री में। और जे ह बहुत जल्दी हो जाए तो बहुत बढ़िया बात है, चल यार हो गया काम। बढ़िया। अगर डायरेक्टर के ताली बज गए, ओके, बहुत बढ़िया, डन कर दिस, तो कतका खुशी होथे। बहुत खुशी होथे। और कभी कभी ऐसे घलो होथे कि डायरेक्टर बोल दिस कि हाँ सीन ओके है, मगर आर्टिस्ट ला ना संतुष्टि नहीं मिले कि मैं तो यार अउ बेहतर कर सकता हूँ। तो ऐसे घलो होथे कि डायरेक्टर हा ओके बोल दे, पर सर एक और करके दे। अरे वाह! ऐसे घलो होथे। ऐसे करे हो आप? बहुत बार करे हूँ, मतलब ऐसे मैं मोला लव होगे में भी करे हूँ और महू दिलवाला तहू दिलवाली में भी बहुत बार करे हूँ। कि मोला एक बार अउ ले एक बार मोला एक चांस अउ चाहिए ऐसे। अच्छा आयुष, मोला ये बता, एक्टिंग के अलावा, ये सब चीज के अलावा, आप जो इलेक्ट्रॉनिक मीडिया में कोर्स करत हो, एकर अलावा पर्सनल लाइफ में अउ का चीज पसंद है आप ला? पर्सनल लाइफ में मोला ट्रैवल करना पसंद है, घूमना फिरना पसंद है, और मतलब सबसे ज्यादा तो मोला एक्टिंग के ही शौक है, फिल्म के ही शौक है। तब फ्री टाइम में फिल्म देखना, वेब सीरीज देखना, ये सब में मोला इंटरेस्ट है। यदि मैं बोलूँ कि चल मैं ह घूमे के ऑफर देवत हूँ करके, कहाँ घूमे ल जाना पसंद करबे? फिलहाल, अभी फिलहाल त मोला, मोर मन है चिल्पी घाटी घूमे के। पहले भी मैं जा चुके हूँ वहाँ, मगर मोला एक बार फिर जाना है। और आउट ऑफ छत्तीसगढ़ त मोला बनारस जाना है। चलो भाई, आप बनारस घलो जाहू, चिल्फी घाटी घलो जाहू, अउ अपन पिक्चर मोला लव होगे ला हमन ला देखाए के बाद जाहू। बिल्कुल, बिल्कुल। तो आज आप बहुत बढ़िया हमर मन संग गोठ बात करेव, आपके हर सपना पूरा होए और निश्चित रूप से आप बहुत मेहनत करो, खूब तरक्की करो, हमर शुभकामना है। आप हमर चैनल में आएव, अतका बढ़िया हमर मन संग गोठ बात करेव, बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार, जय जोहार। जय जोहार। संगवारी हो, आज हमन गोठ बात करत रहेन आयुष राजवैद्य से। बहुत बढ़िया अभिनेता है और ओकर बहुत अकन प्रोजेक्ट आने वाला है, तो निश्चित रूप से आप मन ओला ज्यादा ले ज्यादा मया देहू, ऐसे हम आशा रखथन। हमर मन के गोठ बात इही मेर सिरावत हे। देवा बिदा। नमस्कार, जय जोहार।